जी समूरी सिंध जियां मिरपुखा ज़िले में भी अॼु योम आशूरा जो ॾिहाड़ो जेको आहे निहायते अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो पियो वञे। मिरपुखा जे हैदरी इमाम बारगाह तां मरकज़ी मातमी जुलूस निकितो कढियो वियो आहे जेको मुख़्तलिफ़ रस्तनि तां गुज़रंदो दरगाह मखण शाह ते इख़्तिताम में पज़ीर थींदो। जॾहिं तव्हांखे सिक्योरिटीअ जे हवाले सां ॿुधाईंदा हलूं त मिरपुखा ज़िले में जेको आहे हिकु 1500 खां वधीक पुलिस एहलकार ऐं पुलिस अमलदार मुक़ररु कया विया आहिनि। उन्हनि सां गॾु रेंजर्स जा नौजवान बि मुक़ररु कया विया आहिनि जेके मुख़्तलिफ़ रस्तनि ते जेको आहे खारदार तारूं लॻाई वयूं आहिनि जिते ईंदड़ वेंदड़ ट्रैफ़िक खे बंदि कयो वियो आहे। उन खां सवाइ SSP मिरपुखास पारां जेको आहे पुलिस लेडीज़ पुलिस जो गश्त बि जारी रखियो वियो आहे जेको मुख़्तलिफ़ हंधनि ते चेकिंग ऐं गश्त कयो पियो वञे। उन खां सवाइ मिरपुखास म्यूनिसिपल कॉर्पोरेशन तरफ़ां जेको मेयर अब्दुल रऊफ़ गौरी पारां मिरपुखा ज़िले के मुख़्तलिफ़ इलाइक़नि में सफ़ाई ऐं सुथराईअ जे हवाले सां जेको इंतज़ाम बहितर कया विया आहिनि। उन में गंद किचिरो जेको पाणीअ जो निकालो उहो करायो वियो आहे। जॾहिं हिन वक़्तु मिरपुखा जे मुख़्तलिफ़ हंधनि ते सबीलूं बि लॻाई वयूं आहिनि ऐं असदारनि लाइ जेको आहे मुख़्तलिफ़ हंधनि ते कैंपूं जारी आहिनि त जीअं जेके असदार आहिनि पंहिंजी असदारी कंदे जेके ज़ख़्मी थियनि था उन्हनि खे तिबी इमदाद ॾिनो वञे थो ऐं एम्बुलेंसूं फ़राहम कयूं वञनि थियूं। अहिड़ी रीति मिरपुखा सिविल अस्पताल में एमरजेंसी लागू कई वई आहे। उते बि जेको आहे सो जेके बि असदार ज़ख़्मी थियनि था उन्हनि खे फौरी तौर ते सिविल अस्पताल मुंतक़िल कयो वञे थो जिते उन्हनि जी तिबी इमदाद ॾेई फ़ारिग़ कयो वञे थो। जी।